जोहार, मैं हूं आपके अपन प्रांजल सिंह राजपूत, छत्तीसगढ़िया टूरा। अउ आज हमर बीच जुड़े हे हमर छत्तीसगढ़ के एक नवोदित उभरता हुआ सितारा कीर्ति प्रकाश जायसवाल जी। तो आप मन से कीर्ति प्रकाश जायसवाल जी से मिलाना चाहूँ। अउ आज हमन कुछ जानकारी लेबो कि कैसे वो अपन लाइफ ला छत्तीसगढ़ी सिनेमा फिल्म इंडस्ट्री में कदम बढ़ाए। तो मिलथन कीर्ति प्रकाश जायसवाल जी से। कीर्ति जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो कीर्ति जी, हम सबसे पहले आपसे ये जानना चाहबो कि ऐसे का होइसे कि आप मन सोचे कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में आपला कदम बढ़ाना चाहिए, आगे बढ़ना चाहिए? देखो भाई, भारत देश के हर राज्य, है ना, मैं छत्तीसगढ़ी में कहूँ तो ज़्यादा अच्छा लगे मोला, है ना? हाँ, जरूर, जरूर। काहे कि हमारे जो भारत देश है, ओकर हर राज्य ह अभी आगे बढ़त है, है ना? लेकिन हमर छत्तीसगढ़िया मन काबर पछुआ रहे हैं, है ना? हमू मन ला अपन राज्य ला प्रमोट करना है, अपन भाखा ला प्रमोट करना है, आगे बढ़ाना है। तो ओकर फिर भाई, हमन जिहाँ जन्मे हन, जिहाँ के माटी में हमन खेले कूदे हन, वो राज्य ला हम कैसे पीछे छोड़ सकते हैं? ओकर ला आगे बढ़ाना है, वही प्रयास है, हमन एमा जुड़े हन। बिल्कुल। कीर्ति जी, आपसे हम एक चीज जानना चाहबो कि ऐसे कौन से पहल रहिसे कि या कौन से पहला आपके काम रहिसे जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में करे हो, एल्बम करे हो या कोई बड़े प्रोजेक्ट करे हो? कुछ जानकारी दो कि अभी तक का आप मन काम करे हो इंडस्ट्री में। मैं अभी तक एक ही एल्बम कर पाया हूँ, वो मैं इस साल मिलिस हे मोला एल्बम। सबसे पहला मूवी मोर रहिसे सोल्जर छत्तीसगढ़िया, जो कि 2018 में कंप्लीट होइस, 2018 में रिलीज होइस। ओकर बाद फिर ओकर एक साल बाद ही केसरवानी जी की मोला मिलिस एक और लव स्टोरी, जो कि मन भाई हमर जो हवे, मन सर सुपरस्टार, ओकर संग मोला कास्ट करिस केसरवानी जी ह। अउ ए ह मोर गवन है, वो तीसरा मूवी है, जो कि हमर सर विष्णु शर्मा सर हमला आकाश भाई के साथ अभी लिस हे गवन मा। एकर जस्ट पहले अभी एक महीना, 2 महीना पहले अभी मैं एडीएम प्रोडक्शन के एक ठो गाना करे हूँ, पड़की रे परेवना। मैं अभी तक पूरा लाइफ में एक ही एल्बम करे हूँ, पड़की रे परेवना। अउ आने वाला टाइम में उम्मीद करत हूँ कि मोला काम मिलही और मैं बिल्कुल अच्छा काम करूँ। संगवारी हो, ए रहिसे हमर छत्तीसगढ़ के उभरता हुआ सितारा कीर्ति प्रकाश जायसवाल जी, जेकर से हमन गोठ बात करे हन। अउ हम, यदि आप मन ला कोई भी समस्या होही, यदि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में आप मन आना चाहत हो, आपके पास कला अभिनय है, तो संपर्क करू, ताकि हमर जो अभिनेता मन हे, हमर सितारा मन हे, वो हमन ला आप तक गाइड कर सके, ताकि आप मन भी अपन प्रतिभा के सही इस्तेमाल कर सको। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।